बीनणी। हाँ माँ। आज लिछमी आवे। काई खाबा वास्ते? हैं? मारा मतलब है के लिछमी जीजी काई वास्ते आव रहे हैं माँ? अरे काई काई पछे, राखी बांधबा वास्ते आवे, थाकी नणद है, राखी बांधबा वास्ते आवे। फोन आयो तो विनो कि मम्मी मैं राखी बांधबा ने आऊं, मैं कियो आजा। ओ, हाँ, जको आज ही आवे, बा कई के पछे राखी आले दिन और कठे जाई, बीके घरे कोई आई करी ई वास्ते, तो आज ही आवे, बैठ गई सुबह गाड़ी में। ए लिछमी जीजी के घरे की काम तो है कोनी, जण देखो जण मुंडा उठाई के आय जावती है। हैं, थे की कियो की? मैं तो सारा दिन की ना की केवती रेवती हूँ माँ, जावा दो ना। तो मैं इयां केवे ही कि लिछमी राखी बांधी जण बिने सीख काई देवो पछे थे? अब सीख काई देवणी है माँ, हर बार जकी देवते हैं बा ई दे दूंगी है, एक साड़ी दे दूंगी, मारे कने तो इससे ज्यादा कोनी है। थाने ध्यान है, अबार टीटू के पापा की नौकरी भी इयां बियां ही चाल रही है। एक साड़ी देवो थे, हैं? देखो मोटड़ा बीनणी, थे मारा लाडला बीनणी हो, हैं? और लिछमी मारी लाडली है, हैं? और देखो, लिछमी ने जकी सीख देवो ने, तो आगे जार लिछमी सगळा ने बताई, हैं? मारी भाभी ने, मारी बेन ने, हैं? और बीके बठे जार ही बडायां करी। और मैं चाहूं के थाकी बडायां होवे, तो एक साड़ी में तो बडाई हुवे कोनी। तो थे तो है ना कोई बढ़िया सीख देवो मारी लिछमी ने, जो थाकी बडायां हुवे जू। मैं तो साफ साफ केव देती हूँ, बढ़िया बढ़िया सीख मारे कने तो है कोनी। अरे तो थे चिंता क्यों करो हो, हैं? ओ देखो, देखो आ, मैं काले बाजार गई, बाजार है, जणे ने सोनी जी की दुकान आई रस्ता के मायने, जण दुकान पर जार, आ देखो, पाजेब की जोड़ी लेर आयगी। काल ही लेर आई हूँ बाजारूं। मारे वास्ते लाया काई माँ? थाके वास्ते कोनी लाई, थाके वास्ते और घणे ही लिया। लिछमी के वास्ते लाई है। पछे मन्ने बैठी बैठी ने दिमाग में आयो, मैं कियो मैं देऊं, मैं तो हमेशा ही देऊं है, तो अब की बार थाके हाथ तू दिरा दूं राखी की सीख के रूप में, है। जो लिछमी आगे जार बडायां करी के भाई मोटोड़ी भाभी तो मने चांदी की पाजेब दी सीख के मायने। ओ, इयां काई? तो आ थे रख लियो थां कने, हैं? लिछमी ने काले सीख देवो ने, हैं, पाछी, हैं, जब भी टेम का चांदी की पाजेब दे दीजो। ल्यो। ठीक है, दे ही देऊंगी। हाँ, अब थां कन जकी बढ़िया हूँ बढ़िया साड़ी हुवे है, बा साड़ी निकाल दीजो, अर एक आ पाजेब की जोड़ी, बढ़िया सीख हो जाए। सुनो, छोटोड़ी बीनणी ने मत बताजो या बात, बिन मत कीजो कि आ पाजेब की जोड़ी मैं दी हूँ थाने, बिन मत कीजो। मैं तो देवरानी से वैसे भी बात ही कोनी करती हूँ, बा मारे लेवल की कोनी है ना, ई वास्ते बिने हिंदी आवती कोनी है, मारवाड़ी बोलती है खाली। हाँ, बिन मत बताईजो, अगर बिन ठा पड़गो ने तो पछे फट केवेली के थे मोटोड़ी बीनणी ने पाजेब दी, बिन मत बताईजो, बिन काई मत कीजो। बिने कह दूं है, छोटोड़ा बीनणी, ओ छोटोड़ा बीनणी, अठी ने आओ तो। सारो दिन कमरा में कटा काई करे, राम ही जाणे। हाँ मम्मी जी। आज लिछमी आवे राखी बांधवा के वास्ते, तो खाना की तैयारी कर ल्यो। बैठा काई हो, हैं? चोखो खाणो बणाओ थोड़ो ढंग को बढ़िया। माने तो चावल बाफ र खवाओ तो ही की कोनी, पर बीके वास्ते तो ढंग की सब्जी रोटी बणाओ। ठीक है मम्मी जी, बणाऊं। और हाँ, मारी लिछमी राखी बांधवा आवे, तो राखी की चोखी सीख दीजो। एड़ी बेड़ी सीख देर मारी लिछमी ने विदा मत कर दीजो पाछी। ओफो। कितनी गर्मी है, हे भगवान। अरे लिछमी, आयगी तू? ओ ले, शैतान का नाम लिया और शैतान हाजिर। लिछमी जीजी आयगी माँ, लिछमी जीजी। अरे मम्मी, मने तो आणो ही हो, धोक देऊं। भाई खुश रह, जीवती रह, बैठ है, पावणा ने घणी सारी उम्र हो, पावणा की घणी सारी कमाई हो, पावणा की लंबी उम्र हो, थारे घणो घणो सुख हो, लिछमी हो, धन हो, माया हो, घणो ही हो। एक तो इतनी गर्मी पड़े, ऊपर हूँ थाके घर के मायने एसी भी कोनी, ए वास्ते मारू तो अठे ज्यादा दिन रुकीजे कोनी। प्रणाम करो लिछमी जीजी, प्रणाम। अरे खुश रहो बड़ा वाला भाभी, और कियां हो? मैं बहुत बढ़िया हूँ, बहुत ठीक हूँ मैं तो। धोक दूं लिछमी जीजी? मम्मी, थारी छोटी वाली बीनणी तो खा खार बेजा मोटी हो रही है। अब काम तो की करे कोनी आ, है लिछमी, सारो दिन खावे और पड़ी रेवे, जण पछे मोटी हुई पड़ी पड़ी तो है। मैं तो हेंग दिन भाईंदो काढूं न, बर्तन मांजूं न, रोटियां बणाऊं न, हेंग दिन लागोड़ी ज रूं मूं तो। अरे छोटा वाला भाभी, जित्तो ध्यान खुद को राखो ने, बित्तो थोड़ो मारी मम्मी को भी राख लिया करो, हैं? हैं, ताकि आ भी थोड़ी सी सही हो जावे। देखो कियां सूख र कांटो हो री है। राख्या ये, राख्या लिछमी, तू ही कियाण की बातां करे। छोटोड़ी बीनणी ही म्हारो ध्यान राखे। ए, आच्छी, मने तो उम्मीद ही कोनी हूँ। आ मोटोड़ी राख ले तो ध्यान कोनी, बाकी आ तो। और मम्मी, ओ घर इत्तो गंदो कियां है, हैं? तने तो इत्ती सफाई पसंद थी, दिन में चार-चार बार म्हारे कनूं झाड़ू लगवाती, हैं? म्हारे कनूं जाला झड़वाती। अब दो-दो बीनणी आयगी, फेर भी घर के मायने सफाई कोनी है। खैर छोड़ो मम्मी, अब थे तो है ना जल्दी सी राखी बांध लो म्हारे कनूं। फेर कांई है कि मैं म्हारी सहेली कने घूमबा ने जाऊं थोड़ी सी। काल सुबह तो मैं पाछी निकलूं। ओ, इयां। हाँ, तने कठे टाइम है, सही है, सही है। ए, पर थारा पापा और थारा भाई बे तो सगळा शाम का आई पाछा, हैं? तो अबार तो घर में खाली ये दो भोजाइयां ही है और कोई है ही कोनी। तो बे के सगळा के शाम का बांध दीजे, पछे इयां करजे, एक अबार बांध दे। हाँ, तो कोई बात कोनी, भाई पापा शाम का आई, बे के शाम का बांध देवां। अबार भाभी तो अठे ही है, मोटोड़ा भाभी के रे के बांध दूं, है ना? ए, जण थाली में घाल ले राख्यां री, थाली दो बीनणी, बढ़िया है, तैयारी कर ले है। और थे खाणा की तैयारी करो, और मोटोड़ा बीनणी थे तैयार हो जाओ, जाओ राखी बांध दी है, जाओ। मैं थोड़ी देर म्हारे कमरा में जाती हूँ, हैं? एक थाली दे दो मने, मैं सब राखियां वाखियां निकाल दूं बींके मांयनूं, है ना? होगी सगळी तैयारियां लिछमी? हाँ, हाँ मम्मी, सब तैयारी होगी। मैं तो राखियां वाखियां सब रख ली एकदम। देख, चॉकलेटां बर लेर आई हूँ इत्ती सारी, हैं, म्हांके बड़ा की चॉकलेट खार देखो क्यान की होवे। बढ़िया लाई है राखियां ही है, बाईसा खर्चो घणो करो थे तो, है। सगळा रख ली, पर थारी बीनणियां कठे है, बुलावे कोनी, जल्दी राखी बांध दूं मैं तो पछे। बुला दूं, राखी बांध दे है। अरे बीनणियां, आ जाओ, राखी बंधा ल्यो, लिछमी राखी बांध दे। आ जाओ। आ तो छोटोड़ी बीनणी आई है, मोटोड़ी बीनणी कठे रेगी? मोटोड़ा बीनणी, आओ राखी बंधाओ। बड़ा वाला भाभी, ओ बड़ा वाला भाभी, आओ बारे, राखी बांधूं मैं। पहली थांके ही बांधूं, छोटोड़ा के तो थांके पछे ही बांधूं ना, पहली थोड़ी बांधूं। अरे माँ, म्हारा तो माथा दूख रहा है, ई वास्ते मैं तो सो रही हूँ। अबार कोनी आ सकती राखी बंधवा के वास्ते, पछे बांध देवणा। ओ, ल्यो थे, मोटोड़ी बीनणी को माथो दुखे, अब कियां आई, माथा की बेजा है, खावे कोनी तो के मिड़कली वे जेड़ी एड़ी तो है, एक दो रोटी खावे न। म्हारे तो जीव ने एड़ो तळियो है, ई मोटोड़ी बीनणी वास्ते, काई करूं, काई नी करूं, की समझ ही नी आवे। ओ, लिछमी जीजी, म्हारे तो राखी बांध दो, पछे मैं खाणो बणाऊं, लेट हो जाई ई वास्ते। पहली थाके कियां बांधूं छोटा वाला भाभी, हैं? पहली तो बड़ा वाला भाभी के ही बांधूं, कोनी मम्मी? हाँ, सही है तो, हैं? पहली थाके कियां बांध दे? पहली तो मोटोड़ी बीनणी के बांध दी, मोटी हुई जकी को पहली नंबर आई है। ए, इयां कर लिछमी, मोटोड़ी बीनणी का कमरा में चालां, बठे ही बांध दे बीके राखी, है ना? ए, अठे काई कोनी, बठे ही बांध दे, चाल, चाल, चालो, बड़ा वाला भाभी के कमरा में चाल री बांध दे बीके राखी। आज, ए, मोटोड़ा बीनणी, भाभी, ओ बड़ा वाला भाभी। काई हुयो, माथो कियां दुखे थाको? अठे भी आई गई माथा खाबा वास्ते। 5 मिनट आराम कोनी करबा दे सकती है। ए, ल्यो उठो मोटोड़ा बीनणी, लिछमी राखी बांध दी थाके। रांध के खाई गई मने तो आ लिछमी। हैं? म्हारा मतलब है राखी बांध दो लिछमी जीजी, माथा दुख रहा है, नी तो बारे आई जाती है ना, अठे ही बांध दो। ए, माथो दुखे है की कोनी के माथो दुखे? बांधूं, थे बैठा रहो, अठे बैठ जाओ, हैं। और छोटा वाला भाभी, थाने राखी बंधवाणी हुवे तो बड़ा वाला भाभी के कमरा में ही आ जाओ, है ना? मैं बारे कोनी आऊंला थाके राखी बांधवा के वास्ते। आ जाओ अठे ही, और नी तो काई, आ जाई अठे ही। लो बड़ा वाला भाभी, थाके राखी बांधूं मैं। हाँ, छोटोड़ा बीनणी, राखी बंधाणी वे तो अठे आ जाओ मायने कमरा के मायने, बारे कुण आई थाके वास्ते लेर। अठे हेलो पाड़ दे, बैठ तू तो बैठ, राखी बांध। लो भाई मम्मी, हो गयो राखी को त्योहार थाके तो है। अब मैं तो जा रही हूँ पाछी, है। म्हारे बठे भी और बहुत सारा पड़ोसी भाई बणायोड़ा है, बे के सबके भी तो राखी बांधणी है। मैं इयां काई भागती दौड़ती आवे, थोड़ी घणी रुक्या कर आवे जणे है, भागती दौड़ती आवे ने एक रात रुके ने पाछी जावे। और म्हारे और भी बहुत जगह धर्म मेला करियोड़ा है, सब जगह जाणो है मने राखी बांधवा वास्ते। तो अब मैं पाछी जाऊँ आज ही, है। तो कोई बेस वेस कराणा वे जका कह दे थारी बीनणियां ने करावे तो। हाँ, सीख तो दे ही हो जाए, मोटड़ा बीनणी, सीख देवो लिछमी ने, सीख देवो राखी की, सीख देवो। हाँ, हाँ माँ, देती हूँ। ए, लो लिछमी जीजी, आ तो थाके वास्ते साड़ी, है ना? हूती हाड़ी है, हूती हाड़ी पहन लेवणा है, गर्मी में चोखी रेवती है। लो। ठीक ही है, बढ़िया है। सूती साड़ी है, ठीक हीज है, पेरे जेड़ी है। बड़ा वाला भाभी, एड़ी साड़ी? सूती साड़ी बहुत महंगी आवती है, हैं, दीखती चोखी कोनी है, पर बहुत चोखी होवती है। और एक आ पाजेब की जोड़ी थाके वास्ते, लो। पाजेब? हाँ, पाजेब की जोड़ी दी है, देख मोटोड़ी बीनणी, तने राखी की सीख में। अरे वाह, पाजेब की जोड़ी, आ तो मने थे बढ़िया सीख दी भाई, हैं? इत्तो खर्चो काई वास्ते करियो तो, हैं? बहुत बढ़िया सीख है आ तो। लेबा वास्ते ही आवती है जैसे। हे भगवान, मैं तो केवूं आ मोटोड़ी बीनणी काई ठा कीके माथे गी परी है, इत्तो खुल्लो जीव है इनो, इत्तो खुल्लो जीव है, काई बताऊं तने, मने तो यूं लागे मारे माथे ही गी परी है। माँ, मारा जीव तो यूं ही बस घणा ही खुल्ला है, मैं तो यूं ही लुटावती रेवती हूँ सब पे। लिछमी जीजी, ये दो ड्रेस थाके वास्ते और ये 500 रुपया पावणा की सीख का, लो। भाई लिछमी, थारी छोटोड़ी भाभी की राखी तो तने महंगी पड़गी। हैं? तू इतनी दूर हूँ आई राखी बांधवा ने, सीख में देख, दो नी जेड़ा पूर अर 500 रुपड़ की। सही कहो मम्मी थे, बिल्कुल सही कहो। मोटोड़ी बीनणी चांदी की पाजेब दी है सीख में, चांदी की पाजेब। छड़ा री जोड़ी दी, छड़ा री जोड़ी। मोटोड़ी बीनणी री होड करे कोई? कोई नी करे। छड़ा री जोड़ी दी सीख रे मायने। है ने छोटोड़ी काई दिया? दो ड्रेस ने 500 रुपड़ की। फोन आएगो मम्मी, थाके फोन कुण को है, उठाओ। भाभी को फोन है, भाभी को। हेलो, हाँ भाभी, पाँव धोक देवां। हाँ, लिछमी आयोड़ी है, राखी बांधे। हाँ, लिछमी राखी बांधी है। मोटोड़ी बीनणी सीख में छड़ा री जोड़ी दी है, छड़ा री जोड़ी। छोटोड़ी के बन काई हो भाभी, दो नी जेड़ा पूर दिया लिछमी ने। हाँ। तो 1 मिनट भाभी है, जीजी रो फोन आवे, पछे बात करूँ है। हाँ, जीजी को फोन आयो। हेलो, हाँ, पाँव धोक देवां जीजी। हाँ, लिछमी आयोड़ी है राखी बांधा वास्ते। हाँ, मोटोड़ी बीनणी छड़ा री जोड़ी दी सीख के मायने। हाँ, छोटोड़ी नी जेड़ा पूर दिया। काई देवा ने, मार लिछमी कद आवे? लिछमी मार तो आ ई छोरी है, मार तो आ ई छोरी है। मोटोड़ी बीनणी जीव री खुली है। हाँ, हाँ। मम्मी जी, पछे बात करूँ जीजी। इयां तो शायद सगळा ने पतो कोनी चाले। इयां करो, ढोल नगाड़ा लेर छत के ऊपर चढ़ जाओ और ढोल बजा बजार सगळा ने बताओ, जण सगळा ने ध्यान पड़ जाई कि थाकी मोटोड़ी बीनणी सीख के मायने पाजेब दी है और छोटोड़ी बीनणी खाली दो ड्रेसां दी है। और नहीं तो मम्मी जी, जियां मोटोड़ी बीनणी के हाथ में रखी ने छाने से एक पाजेबां की जोड़ी के आ लिछमी ने दे दीजे, बियां छोटोड़ी बीनणी के हाथ में भी रख देता तो छोटोड़ी बीनणी भी दे देती। इको कैसे पता चला? थे काई सोचो मम्मी जी कि थे कोनी बताओ तो लोगां ने ध्यान कोनी पड़े? सबने ध्यान रवे हर चीज को, लेकिन कोई बोल बोल और पाछो बतावे और कोई बतावे कोनी। बस इतनी सी बात है। लिछमी जीजी, आ थाकी सीख, जियान की मने सळ्या आई, बियान की मैं दे दी। हैं, छोटोड़ा भाभी, ए दो ड्रेसां भी बहुत बढ़िया है, मने तो ए दे दो थे। मम्मी, मैं तो जाऊँ है पाछी है, थे थाके घर की थे देखो, हैं, मैं तो निकलूँ है, दे दो, दे दो। हाँ, हाँ, लिछमी जीजी, हमें तो जावणे में ही फायदा है, हैं, निकलो। आता रीजो, ठीक है, अठे रखूं। मम्मी जी, दुनिया के मायने कोई बहू ने भांडणो और बिने सराणो सासू के हाथ के मायने होया करे। बा जकी बहू ने सराबो चावे, बिने सरा देवे, और जकी ने भांडबो चावे, बिने भांड देवे, चाहे बा कित्ती चोखी हो तो भी।